नाज़रीन, कोरोना वायरस के शिकस्त ॾियण जे लाइ पूरी सिंध में लॉकडाउन बरक़रार आहे। खिप्रो में लॉकडाउन बावजूद शहर जो कारोबार खुली वियो आहे। वधीक तफ़सील ॿुधाइण जे लाइ असां सां वीडियो लिंक ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर असद शाह। जी असद। जी बिल्कुल, खिप्रो में जो 38 ॾींहं लॉकडाउन किया वियो आहे वो ख़ासि असांखे किथे भी लॉकडाउन ॾिसण में न अची रहियो आहे। खिप्रो जा मेन रोड तव्हां ॾिसी सघो था तो महमूल जा माण्हुनि जी रश नज़र अची रही आहे। उनखे अलावा असांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त रमज़ान शरीफ़ शुरू थींदे ई हिते जे मुनाफ़िक़ और दुकानदारनि पंहिंजा हथ ठोकिया रेट मुक़ररु करे छॾिया आहिनि। तव्हां ॾिसी सघो था हिते जेके फ्रूट जा गाॾा आहिनि या जेके भाॼियुनि जा दुकान आहिनि या किराना जा जेके दुकान आहिनि उन्हनि पारां जेके वापारियुनि पारां हथ ठोकिया रेट मुक़ररु करे छॾिया आहिनि, जंहिंजे करे ग़रीब ऐं मिसकिन तबके जा माण्हू इंतहाई वॾियुनि परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। उनखां अलावा असांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त मुंहिंजे बैक साइड में तव्हां ॾिसी सघो था त हिते जेको खिप्रो वाज पाड़े जा जेके रहवासी आहिनि उहे बिजली वापडा ख़िलाफ़ जेको सरापा एहतजाज बनियल आहिनि। हिननि जो चवणु आहे त हफ़्ते खां असांजी लाइट जेका असां कटी वई आहे, ट्रांसफार्म सहण करे असां खिप्रो वापडा खे बार बार शिकायतूं पिणु ॾिनियूं आहिनि, पर अञा ताईं वापडा अमलो असांजो ट्रांसफार्म ठीकु न करायो आहे। वधीक असां हिननि एहतजाज कंदड़नि खां पुछंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। ओड़ी करे असां मिस्त्री खे उनखे पैसा ॾिनासीं त उहो असां हिकिड़ी राति हलियो, ॿिई राति ट्रांसफार्म हो ई को। गवर्नमेंट हिते जा अॻुवान असां से मेहरबानी इहा कनि त असांखे 100 वारो ट्रांसफार्म ॾियनि। आज 1 हफ्ता हो चुका है, लाइट नहीं है। रमज़ान शरीफ का महीना है, हम परेशान हैं, बच्चे परेशान हैं, ना अजान सुनाई देती है, रोज़ा नहीं रख सकते। ट्रांसफार्म जो है ये फटा पड़ा 4 दिन हो गए हैं। साल मना जो असां एप्लीकेशन ॾिनी न ट्रांसफार्म जे लाइ, पर अञा ताईं असांखे जेको ट्रांसफार्म न मिलियो आहे। एस टी ॾांहुं वियासीं, एस टी पे छा तव्हांखे लॻाए ॾींदासीं, पर अञा ताईं लॻाए न ॾिनो आहे। 2 लख घुरिया। हिते सभु ग़रीब माण्हू रहनि था, सभु माना मज़दूर माण्हू रहनि था, गॾा गॾी हलण वारा, वो किथां 2 लख ॾेई सघंदा। हिते जे रहवासियुनि जो असां ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो चवणु आहे त हिकु तरफ़ लॉकडाउन करे बेरोज़गार आहियूं, ॿियो त महांगाई उरूज ते पहुची चुकी आहे, मथां वरी वापडा वारनि जेको सो उन जे करे असां सख़्तु परेशानी खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। हिननि जो चवणु आहे त मुसलसल 1 हफ़्ते खां असां वापडा वारनि जे अॻियां दाएं थकी पिया आहियूं, पर असांजो ट्रांसफार्म बि हेल ताईं चेंज न पियो कयो वञे। असां रमज़ान शरीफ़ में रोज़ाइता तमामु वॾियुनि परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। कैमरामैन सजाद शर सां गॾु असद शाह, आवाज़ TV, खिप्रो।